राम राम जी सारा ने, स्वागत है म्हारे एक और नए व्लॉग में। अरे ये आ गई है आज मेरी काकी। ये मैं कर दूंगी। कुण बोली? निशा। किस ताई? पूजा ताई। बोले, 3-4 दिन फिर मेरी फुर्सत नहीं है। तो ये नहीं बस हो गई इस तरह। मत रखो। तो की है ना? दे। स्याल ने हटा दो ने। ए, माँ रुक जाओ ने। राम राम तो कर दो। राम राम, राम राम। इसी राम राम बोल मैं। या काकी कदे लेके बैठ जा। या काकी कदे राम राम ना करे, क्यों काकी? राम राम बेटी, राम राम। मन्ने नहीं, मेरा दर्शकां ने। दर्शकां ने राम राम। हम लोग को नाम आवे। और दिन शुक्रवार हो ना पूजा में। राम राम रे। राम राम भाई सब ने। हाँ। 4 बजे, 3 बजे जी होगी। ये मेरे काकी आ गई है आज मारती मिलन माँ। बोले। रही कौन सी? सारी आ रही सै। राम राम है। राम राम भाई तारा। मन्ने कह कह कुर्बानी बनाया। अरे पुरानी 3 बजे ईसा दर घंटी मारी है। जब वो कर ली है, जब 3 बजे नहा के आई फिर तक। आई ने मम्मी। और के बोलूं, बता दे। और सुना दो काकी, के ढंग है अपना? ठीक सै भाई। स्कूल में जान लगी जी, ले जा। कहते फिर सो। ये परवीन का ले आई, जो वाला लगा के वो स्कूल में। नीतू छोड़ के आया, पाछे गाड़ी में बस में आ गई। करड़ो काम भी सै, छोरियां को कुछ तो। ब्याह की तो मतलब कि जब ले आई, फिर मैं तो ये ए, के पता ही बता हो यार, मैं रिकॉर्ड दूं सै। हम रिकॉर्ड दूं सै। ना या कम कोई नहीं, अब क्यों ना के मेरा केस। मुंह मोड़ के बतलाओ। ये पिटाई। मन्ने तो कोई है पीट ले, मैं तो थारा हाथ तला। तेरा भी बनाया। मैं तो पिटण में ही रही। दिक्कत है। कौन सी पिट्टा है तना? कह लो पिटण पिट। में रही जांसू देख ले, नंबर बनाओ है। हम तो को पिट्टा ना। क्यों पिट्टा भाई? बताओ काकी एक बार। को पिट्टा ना हम तो। और के? इसी बहू का मेरा नाम मिला सा। ओ, बता, बता ले काकी, मिला है इसी बहू की तै? देखो मिला। ते दूसरी भी सी लेके के करोगा? एक तो बारी तो मारका नहीं आगी। कदी? उरे बहनी आई थी तो दूसरा दिन है। माँ सिमण लगी है सूट और शादी की तैयारी है वह जोरों शोरों से है कती, क्योंकि शादी में टाइम रह गया है कत्ती ये कम। और कम, कम पे क्यों लाग्या? तम बकत तो लागो है। और सूट सीमणे हमने बहुत घणे। है ना माँ? है ना के, ले आए, फिर टाइम तो लागो है तेरा। हम ले आए लेट कपड़े भाई, 2-3 दिन व्लॉग न्यू ए कोनी आया था, क्योंकि 2-3 दिन तक लगातार हमने शॉपिंग करी है, लगातार बाजार में गए हैं, तो वो व्लॉग मैं बना ना पाई। जल्दी जल्दी काम करके जाना होना, फिर जल्दी जल्दी नहीं हुआ। और कल तो हम लेट आए थे कती। काल तो रात ना बड़ी से। रात ने 7-8 मैं तो कहूँ थी, मैं कहा रोटी पो लूंगी भाई, मैं तो। मेरे माँ ने पहला फोन पर न्यू ना बताई कि मैं रोटी पो लूंगी ना, मैं थोड़ी और लेट आ जाती। हाँ, मैं तो छोरा ने कहूँ थी, मैं कहा भाई और पैसे दे दो, गोज में घाल दो यार, मैं कहा रोटी मैं पो दूंगी। यार मैं कहा अगली राजी हो कि नो, मैं कहा इतना बाजार में करे आओगी और 7, 7:30 बज गए थे कल, तो लेट हो गए थे हम। घर ती भी गए थे, लेट गए थे 1 बजे। फिर हमने पार्लर में जाना था, हम पार्लर में जाके आए, उसने बुक करके आए हाँ। शादी खातर। और भविष्य की बुआ थी साथ, उसने कटिंग कुटिंग करवाई थी तो टाइम लग गया था, और मन्ने भी करवाई थी कटिंग। और फिर हम बाजार में गए थे तो टाइम तो लगना ही था। और मेरी माँ ही सूट सिमे है। सूट के मेरे तो भाई ऑर्डर दी रखे से, मेरा तो क्षमता कोई नहीं, औरां का सिम। मेरी माँ ने खुद का तो दे दिया सिलाई पर सिलण खातर। देखे? और मेरी माँ यो सिमे है, देख लो बुआ की पैंट बनावे है। और गाइस, वो देखो वहाँ पे कहाँ पे कौन चढ़ गया है। ये बंदर देखो। इसकी सीट देखिए पड़ेगी। ना भविष्य लाग जाएगी, गंदे काम नहीं। और मेरे सूट तीन चार तो मैं सिलने दी आई हूँ और घणे सूट रह रहे हैं जो मन्ने सीमणे हैं। इब इस मशीन की खैर नहीं है, दिन रात चलेगी। जब जाके म्हारा स्टॉक पूरा होएगा। फिर भी ना हो। और शादी का टाइम बिल्कुल ए कम रह रहा है, जितने म्हारे सूट सिलने हैं ना, उसती कम टाइम शादी में जाण का रह रहा है। और थाम है ना म्हारे व्लॉग में बने रहियो भाई, और लाइव आया करांगे हम शादी में जाण के बाद उते। लाइव रात ने म्हारी लाइव चाल्या करेगी, जो भी प्रोग्राम होगा, डांस वगैरह कुछ भी होगा ने, थमने म्हारे साथ रखांगे शादी में, थमने पीछे नहीं छोड़ांगे, तो म्हारे साथ लाइव में जुड़े रहियो, पूरी लाइव चाल्या करेगी, जितने घंटा की होगी उतने, है माँ? वो तो मन्ने के बेरा, मैं तो आधी हाण उरा रहूंगी भाई। मन्ने कौन माँ का, मन्ने क्यों हाँ भरवाओ सै? मेरा ताई तो भाई डांगर दे रहा, दे देंगा, काम दे देंगा। भाई मेरी माँ ने, मैं न्यू कहूँ, माँ हम रह जावांगे, एक दो दिन आप उत रह जाओ, एक दो दिन हम रह जावांगे। तो ये वो देखो टाइम किस हिसाब से रहोगा। अगर मैं उत रहूंगी ना तो लाइव डेली आवेगी, कै दिन रहूंगी, 2 दिन रहूँ, 3 दिन रहूँ या शादी तक रहूँ, तो इतना लाइव कंटिन्यू रहेगी अपनी। टेंशन ना लियो थम, जब भी प्रोग्राम स्टार्ट होया करेगा ना, जब लाइव चला दिया करूँगी। पर थमने कत्ती भरपूर प्यार दिखाणा है, क्यों माँ, लाइव में आके दिखाणा सै। और व्लॉग भी, शादी के सारे व्लॉग आया करेंगे। शादी वाले दिन ताई। और एक भी व्लॉग मिस मत ना करियो, क्योंकि मेरा फेस रिवील होगा शादी का टाइम पे, तो मिस मत कर दियो कोई भी व्लॉग है। फेस दिखाओगी? बिल्कुल रिवील होगा शादी में। तो मेकअप कराना। नमस्ते बेटी। पर हट जा ना, इसे बढ़ा दूंगी मैं तो, मेरा पीछा आया कि खड़ी हुआ सै। मेरा फेस रिवील होगा ना, जाए ते मैं पार्लर वाले करके आई हूँ। वैसे तो मेरा मुंह दिखाण के लायक है नहीं। क्यों? है वहाँ इतना भुंडा थोबड़ा। अच्छा, जाए खेल्या। देखो पक्का है, लेकिन शादी वाला दिन है तो हम उरे 100% आवाएंगे। मेरी माँ गांव में रहेगी शादी वाला दिन, तो 2-3 बजे तक हम यहाँ पर पहुँच लेंगे और फिर हम जावांगे फर्राटे पाड़ते। दूध दाध काढ़ की शाम का टाइम में, फिर हम शादी में शामिल हो जाएंगे। लेकिन 1-2 घंटा खातर तो मैं ज़रूर आऊँगी शादी वाला दिन। और देखो, अगर टाइम तो रह जावे है ना, उरा का काम जल्दी निमट जाएगा, टाइम रह जाएगा तो मैं पार्लर में जाऊँगी, नहीं फिर मैं सीधी अपने दूध आला ने बखत तै कह दियो अपना। दूध आला ने तो बखत तै कहनी पड़ेगी भाई, अपना दूध जल्दी आके ले जियो, नहीं मिला नहीं पाछे। हमने जाना पड़ेगा। और उरे हो सके है, मन्ने अपना भाई बुलाना पड़ेगा या कोई और, उरे भी रहूँगे, लेकिन हमने तो जाना ही पड़ेगा। और शादी की मेरी सारी शॉपिंग हो गई है, लेकिन एक दिन की तो और बच रही है। और माँ और भाई शादी खातर मैंने लहंगे लेने थे, लांचे लेने थे, वह मैं अपने ले आई। क्रॉप टॉप ले आई हूँ मैं, दो ले आई हूँ। और मैं साड़ी भी ले आई हूँ, सूट भी ले आई हूँ। वो मैं अपने बे नहीं दिखा सकती। दिखा भी दूँ, दिखा दे माँ। क्यों पर अजीब दिखाइए, मेरा पट्टा ना भाई, कितना कितना के ले आई सै। थोड़ा देखिए रहा। लगे हैं इतना क्या की ले? इतने महंगे महंगे ले आई सै, पर देखांगे भाई। क्या की ले आई? मेरी माँ ने तो पसंद आई नहीं। महंगा घणा ठा ले आई। फिर मका ले ठीक सै, इसकी पसंद सै तो मका ले आई। हम क्यों कहां भाई, पर नहीं तो इसने। वैसे मैं ले तो कई आई लहंगे की, मन्ने इतनी ज़रूरत थी नहीं, क्योंकि मेरे धोरे सात आठ तो पहले ऑलरेडी घर पर हैं। पर वाए हो जाए, हम एक बार पहरण के बाद वो चीज़ दोबारा उस्से गाम में पहरण का मन नहीं करता कती भी, तो इसलिए मैं ले आई। कोई बात नहीं, मन तो नहीं था मेरा, फिर जाया पाछे मैं देखी गई, देखी गई, मेरा मन में लालच आ गया, मैं लेना चाहिए, मेरे ते रुक्या नहीं गया, मैंने ले लिया। सूट भी ले लिए। और मैंने ज्यादा महंगे नहीं लिए हैं भाई। अच्छा। नॉर्मल प्राइस में लिए हैं। देखा? ए वो पाड़ी, जाइए मन जानी, ले। या कति मिली? मेरी माँ ने मेरे सूट पसंद आए हैं और लहंगे पसंद नहीं आए हैं। और साड़ी भी लाणी है, वो मन ले आई नहीं हूँ, एक दिन मन फिर जाणा पड़ेगा। मैं तो न्यू कहूँ थी भाई, सारी बार तो देख पहरणा कोनी ये। फिर मैं कहा क्यों पैसे गेरा करा, सूटां पे सूट तो लिया हुआ है, साड़ी भी लिया चल। फिर म्हारा जाटां पे, अपणा जाटां में पहरण तो कोनी कोई। साड़ी भी मानना तो कोनी। साड़ी भी मैं साल ली। 51 हजार कम है, बताइयो, मामी ने कह सस्ते। मामी ने तो सस्ते लागेंगे, मामी के पैसे कमा के ले आओ से। मामी तो आप देगी। कित कमा के ल्याणे, बताओ? आपने म्हारी भी ड्रेस कमा के क्यों ल्याणी से? तो? कमावणी आप लेके दे बेचारा। फिर क्या हो गया? कोई खर्चण ने भी तो होणा चाहिए। खर्चण ने थोड़े से पैसे कितने खर्च ले, ये जरूरी से ना लहंगा, लहंगा है पर। म्हारे तो आई भी कोनी है। शौक पूरे। अरे वो तो साची मेरा बच्चा गया है ना से, मेरे बच्चे नहीं बैठे से। पहला मेरे ते न्यू कहे, तू शांति ती बैठ जा, फ्री हो के मेरी हो ली, जब हम देखांगे। है माँ, मैं तो शांति ती हूँ, मैं ज्यादा खर्चा करवाती नहीं। देखो भाई, अरे भाई, मेरा देख लियो, देख, पहले मेरा देख लियो। मैं के ले आई सूं। ए, नहीं आएगा खेलने से। और नेहा ती भी दिवा ले भाई, हम काल नेहा। नेहा भी नहीं जाएगी अभी। के कपड़े दिवा ले नेहा के, बहन के, इसके भाई के, इसकी मम्मी के, सारा की शॉपिंग काल हम कर ले आए थे। हम कल आपको नहीं। जब हमने वार हो गई थी, कल हम बहुत घणे कपड़े खरीद के ले आए थे, जब हम कति लेट हो गए थे घर में। नानी ने कहा, थोड़ी और बार लगा दे, रोटी भी बना दी मैं तो। और क्या करूँ, तो रोटी बनावणी तेरे नानी ने या बात, इस बात का मन्ने बेरा कोन था कि रोटी तेरे नानी बना लेगी ना, तो मैं कुसुमंटी तो दुकान पे बैठी रहूँ, मैं फोन करके पूछूँ, कुसुमंटी की दुकान पे रोटी बना ली, मैं आ जाऊँ। कुसुमंटी की दुकान पे बैठी थी। तन्ने बेरा है, कुसुम के धोरै बैठा है तो कुसुम तन्ने बेरा है, मेरे बिना कुसुम नहीं हाल सकती। सबकी खबर मार दी। ये सारी खबर मेरे पास है, आ जाएंगी। मेरी माँ हमने ल्याण खातर रोड के ऊपर जाके बैठी थी। भाईली, मेरे तो ऊपर का कोई नहीं जा। और मेरी माँ घर ना आई नहीं, हम घर ना पूछ लिए। मैं तो साड़ी ल्याउण गई थी, वो एक ताई वो दे रखी थी वो साड़ी। अच्छा, हाँ, मेरी माँ दुकान पे साड़ी दे के आई थी, फॉल तड़के, तड़के तो दे के आई थी बाजार में, और फिर वो छोरा सड़क पर दे के गया था। वो फॉल फूल लगा के वो दे गया था जब मेरी माँ गई थी। मेरा दुकानदार जान का बहुत से। जान का बहुत से। हम तो अनजाने सही हाँ, फिर भी ये मैं मेरा सूट काट ली हूँ, 3:30 बज गए हैं। ये मेरी माँ ही मशीन छोड़ देगी तो शाम ने मन्ने इस मशीन पे बैठना है। जब मेरी माँ जब बैठा करेगी, जब मैं काम करया करूँगी, मैं फ्री होते मेरी माँ इस मशीन में छोड़ेगी, फिर मैं बैठूँगी। और सूट कई सिमने हैं, चार सूट तो मैं सिलने गेर आई भाई। वा भी न्यू बोली, इतनी जल्दी इतने सूट सिमे कोनी। ये खराब टूट जाएगी, ये बन रहा तू आप पे। और किसी के भी सूट आ रहे हैं भाई उसका दौरा, तो वह सारे ना सिल पाओगी। मैं बोली, चार तो मैं सिल दूंगी, चलो कुछ मैं सिलूंगी। क्यों माँ, काट लूँ मैं मेरा सूट ही।